कपाट बेड़ी बंद, हे नी? कई झन लइका मन उसने कुंवारा रथे त बने गोठियाथे बतराथे। अनमोल? हाँ, अनमोल। अउ आबे जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो दिन ले काम बुता बंद, भजन कीर्तन ल भुला गे। कई झन लड़का मन घलो उसने रथे, कुंवारा रही, अउ कुंवारा रही सबके बात मानही, धर्म काम में मन लगाए रही, अउ बर बिहाव होन दे ना, वो घर ले नी निकले। कई झन गोठियाथे, "अयो फलाना घर के छोकरा कइसे नी आया, बर बिहाव होए ते?" जब ले बर बिहाव होहे, खुसरेच रथे बहिनी, जा नहाय जा कथे छोकरी त जाथे कही। कइसे? माया जकड़ दिस ना, त तुलसीदास ला घलोक माया जकड़ दिस ददा। रत्नावली में अतका आसक्ति होगे, ते वो कथा वथा ल भुला गे। तीजा नी भेजिस 2 साल ले। तुमन ल भेजथे नी? तुंहर हुलसी मान कथा। तीजा वो, मुड़ी तक ला नी डोलाव, सुकुरदुम हो जाथो, मुड़ी ला डोलाव, पथरा हो। तीजा जाथो नी, जाथो ना? हाँ, रत्नावली 2 साल ले तीजा नी भेजिस गा तुलसीदास। हरी सुकाय गा तीजा ले बर। दीदी, हाँ, तीजा ले बर आथो, भांटो ल का भइया? भांटो, तीजा ले बर आ, ठेठरी हे, झोला म परे हे, फालतू बात मत कर, चल। गरवा ल कोन बांधही रे? हम एकसरवा आदमी अन ते। सबके बेटी बहिनी आही जी, तीजा तब कोई जरूरत नहीं, चल। रोवत रोवत हरी सुख चल दे। 2 साल ले तीजा नी भेजिस। कइसे? तीसरा साल तीजा पोरा के समय हरी सुख फेर आई तब तुलसीदास ह घूमे ल गे रहय गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गाँव दा। अउ रत्नावली आगे ओतकी जुवार, अउ रत्नावली कहे लगे, "दीदी, मैं तीजा ले बर आए हूँ।" ते जानत हस भइया, तोर भांटो मोला नी भेजे रे। एक काम दू कारज लेके आए हूँ दीदी। त महतारी के तबियत खराब हे, अब वो ए दारी नी जाबे त ओकर मुख ल देखे नी पाबे वो। ते सोच विचार ले दीदी, भांटो त इहिचेच रही, लेकिन महतारी के तबियत खराब हे दीदी, तोल जाना पड़ही। तब तो धर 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 रत्नावली रो डारिस गा। महतारी के तबियत खराब हे कहिके सुनही, त बेटी चुपे रही वो? चुपे रही का? रो डारिस गा। मइके के अब्बड़ प्रेम, माता मन अब्बड़ लगाव, पहिली, अब नहीं। पहिली अब्बड़ लगाव, काबर? पहिली उसने बिदा करे, ओ संदूक पेटी ल धर के गांव भर निकले, भेंट लागे, जात हस बेटी त बने बने जीवन बिताबे। प्रेम लगे रहा। मान लो, मइके के करिया कुकुर नोहर कथे, मइके के कोनो मान लो निंदत कोड़त रहा हे अउ गली रोड में जात रहा हे, चिन्ह डारे गांव के मन ला, "ये गा, ये गा, रुक न गा, रुक," कहे। हाव, हपटत गिरत आय अउ पांव परे। हमर बाबू बलइस कभी आई। गांव के ल देख डारे कोनो ल त, "हाँ बहिनी," कहि दे। हाँ? कई झन ला धोखा हो जाथे। कइसे कर? अनजान, हमी मन धोखा खा गेन एक दिन। राजिम मेर मोटरसाइकिल में जात रहन, निंदत रहन, "ये भांटो, ये भांटो।" हमन कथन कते डहर ले सारी आगे रे घात। अउ रोकेन का कोनो डहर के होही। अइस अबक तबक वो दोनों झन आगे, पति पत्नी। अइस अउ देखिस, "अई, ये नी होय दई घात। ये नी होय," कहिके वो गलत नी होगे गा। तब तो का घर वाला कहाथे, "चल, घर चल ले, जन जन ला भांटो कबे," अइसे कहाथे, "घर चल ले।" तब हमन केहेन के झन मारबे पीटबे भइया, सकल मिलथे गा, कइसे कर गा। अब धोखा होगे बिचारी ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त अतका प्रेम, अब मइके बर प्रेम नहीं हे। हाँ, वो पइसा धरात देरी हे, पइसा धरात देरी हे, तहां नंबर सेंड होगे। फट ले फोन कर दी, "हेलो, वो रायगढ़ में मिलोगे जी?" कथा तोरे तोर चरित्र में कीरा परे। अब मइके बर वो हे नहीं, हे नहीं। पहिली के माता मन अब्बड़ रोय मइके बर। कइसे? हाँ। अब एक बात अउ बताओ, बेटी बिदा होथे त सबले जादा कते रोथे वो? कोन रोथे? मोसा? मोसा रोही कहीं आय। वो तो टिकान टिके लागही कहि तरवा ल धरे हे। कते जादा रोथे? या। तुंहर बिदा होई त कोन जादा रोई? कोनो नहीं रोई। माता, वो फॉर्मेलिटी हे, और हम मत रख। दई रोथे ते। हे नहीं, वो दूल्हा दुल्ही निकलत हे, "मैं का करों बेटी?" दांत ओंठ ला चाब दिया रे, 108 गाड़ी बलाव गा, दांत ओंठ ला चाबत हुलाव गा। वो एक के कनी हे, अब वो दुल्ही दूल्हा डेरठी ले बहिर निकली नहीं, तहन टुंग टांग उड़ जाथे। अरे रोटी पीठा ल सकेलो नहीं, रमेश्वरी का। नान दाई, सरसों तेल, हम दरर गे हन दाई, गोड़ हाथ पीरा में कहा। कइसे? ओला रोटी पीठा के दुख हे ते बेटी बर रोही? काबर रोही? पर घर ले आए हन, अउ जात तेकर बर का रोना? तब बेटी बिदा होथे त कोन जादा रोथे? पिता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भले ओकर आंसू दुनिया नइ देखे, लेकिन बेटी बर पिता जतका रोही नी, हाँ, ओकर आंसू भले नइ गिरे, लेकिन हृदय 36 टुकड़ा हो जाथे। हाँ, त तो बेटी माई मन बाप के, हे नी? हाँ, कसम खाथे, कहीं बात होगे, मोला लुटुर पुटुर बेटी समझे हे। हमू बाप के बेटी अन कहे। कइसे? हमू बाप के बेटी। अरे आ ना रे भीतरी डहर कथे, नइ जान तो डेरोठी नइ कूदा। हमू बाप के बेटी अन। ये माता मन झगरा होथे नी, बाप के कसम खाथे, बाप के बेटी अन कहे। हमन झगरा होथन तब दई कसम खाथन, माँ कसम रे का समझ। मानथस? कइसे? कहीं बात होगे नी, माँ कसम एक कहीं करा बता कहा था। इतना मारू माँ कसम, अइसे कथन हम। हाँ, झगरा होगे नी, त तुमन बाप के दुलौरिन बेटी, अउ महतारी के दुलौरा बेटा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रत्नावली परोसिन ल बता दिस, बहिनी, मोर महतारी के तबियत खराब हे, अउ मोर भाई संग जात हंव, महाराज आही त बता देबे, मइके गिसे कही। ए रत्नावली हरी सुख चल दी। अब एती ये घूमत हे दादा नगर डहर, कोन हे? तुलसीदास। जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, सुबह शाम बोल बंदे कृष्णा कृष्णा कृष्णा। जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, सुबह शाम बोल बंदे कृष्णा कृष्णा कृष्णा। काकरो घर वाला के नाम कृष्णा हे त काबर नइ भजो दाई हो, सब ल भजन करना हे, हे नी? हाथ ऊपर जोरदार ताली बजा के मन आनंद हो जाए। सुबह शाम बोल बंदे कृष्णा कृष्णा कृष्णा। सुबह शाम बोल बंदे कृष्णा कृष्णा कृष्णा। मन का मिटे अंधियारा बोल कृष्णा कृष्णा। जग का मिटे अंधियारा बोल कृष्णा कृष्णा। सुबह शाम बोल बंदे कृष्णा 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 कृष्णा कृष्णा। ये भजन करत करत आज तुलसीदास, काबर? हाँ, चूरे खाना हे, अइसे कहिके। सुबह शाम बोल बंदे कृष्णा कृष्णा। संखरी लगे रहे, ओला देख पारिस। रत्ना, अइसे किहिस गा, कहाँ के रत्ना? वो तो खसक गे। कइसे? ये रत्ना, अइसे किहिस नहीं, रत्नावली, अइसे किहिस तब तो कहे लग गे परोसी रहा, ए महाराज, बोरोर बोरोर झन चिल्ला। कहाँ हे महाराजिन? कथे वो अपन मइके गे हे, मोला बिना पूछे चल दिस। अइसे कथे, ओकर दई तबियत खराब हे, मरे जिये के जान पूछत रही तो। ओकर भाई आय रिहिसे, लेगिसे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। तब तो संखरी निहरिस गा। हाँ, संखरी निहरी बइठ गे। कोन हा? तुलसीदास। रत्ना, तोर बिना घर ह चाबे बर कुदाथे वो कहा। हाँ, आंख से आंसू बरसे लग गे, अतका शक्ति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रोए लग गे धर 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 धर। सावन भादो के महीना हे जी, आप बादर गरजे लग गे। चिड़ी, हाँ, बादर गरजत हे, पानी बरसे लग गे। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। बोई बोई चलाथे फुहार, सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलत हे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलत हे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलत हे फुहार। गड़ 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 बादर गरजे लग गे, चिड़ी, बादर गरजत हे, पानी बरसे लग गे, गंडकी नदी पूरा आगे गा। आधा रात के तुलसीदास कहे लगे, रतना, मोला तोर से मिलना हे, मैं तोर से बिना नी रह सकों। वो सखरी नहीं रहे ना, ओतका जुवार। अउ अंधियारी रात में पानी बरसत में निकले लग गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रत्नावली से मिले बर चले जात हे तुलसीदास। कइसे? अतका शक्ति में, हाँ, शायदे कोई फंसे होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जात, वो तो पहिली साधु बन गे रिहिस का तुलसीदास, त शादी होए के बाद फंस गे वो। कइसे? नानमुन बात थोरे जी, शादी होए के बाद जीवन शुरू होथे। ये संदेश, कइसे? एक झन उसने महात्मा रहा, अउ कुआं पार, पहिली कुआं, सरकारी कुआं रहा, 12 बाई 12 वाला, त अमरैया म कुआं, वो अमरैया कुआं पार में सुते हे अउ भजन करत हे, रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। त उही डहर ले बरतिया ही, बरतिया, त दुल्ही दुल्हा, हाँ, गाड़ी बइला म बइठे हे, बरतिया मन आघू म नाचत हे, दुल्हा डउका के ओकर ददा सादा सादा बंगाली पहिरे हे अउ बंगला पान खाए रहा, अउ आघू दू ठन दांत टूट गे हे त रसा बंगाली म चुचवाए। पहिली के मन पान खाए त उसने एको कनी चुचवाए तब पान खाए। अब तो साफ सुथरा खाथे, पहिली कइसे छटके रहा पान, हे नी? तब वो पान खाए, कहीं जानते ते। अइसे अउ नाचत हे, बाजा बाजत हे, पहिली एके सुर के बाजे बाजा, जझरंग नक नक जझरंग, तोला नाचे बर हे नाच, नहीं तो भाग। परघनी बाजा हे, अब तो वहाँ रंग रंग के चलथे, त गा। अब तो का डिस्को का, का ओड़िया का करत, पहिली कुछ नहीं, एके सुर के कनक जजना, कनक जजना, तोला नाचना हे त नाच, नहीं तो भाग। वो कहीं गाना गाथे एके सुर के, परघनी भाई परघनी। अउ पहिली रात के होय जी गैस में परघनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा। अउ सुंदर, ओ साधु बइठे, ओतकी जुवार बराती आगे, ये साधु भजन करत रहा, रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम, अइसे कहिके। ओतकी जुवार बराती आगे, तहने भजन ल भुला गे गा। या, ये कहाँ के बराती कहिके, वो अमरैया डहर ले बराती जात, अउ देखत भले देखिस गा, त दुल्ही बइठे, दुल्हा ल देख के हाँसत हे, मोला सुंदर पति मिल गे। ये सब गति ले साधु देखत रहे ना, ये अमरैया म बइठे हे। बरतिया मन कतक सुंदर नाचत हे। दुल्ही दुल्हा के दाम्पत्य सूत्र जुड़ गे। दुल्हा ल देख के दुल्ही हाँसत हे, हे नी, दुल्ही ल देख के दुल्हा हाँसत हे। कइसे? अउ ये मन ला देख के ये हाँसत हे। कहीं नहीं जानत हे साधु। अब देखत भले देखी, अब देखत भले देखबे, नहीं देखी थोरे देखबे। देखत भले देखिस, मंझनिया के बेरा हे, शीतल मन सुगंध हवा चलत हे, अउ कुआं पार में सूत गे गा, अउ सूते सूते नींद पर गे। अउ नींद परिस साधु त बिहाव ल देखे रहा, हे नी? अउ बिहाव ल देखे रहा त वो सोचत रहा सूते सूते, देख, हे भगवान, देख तो कइसे दुनिया में जोड़ी जांवर बनाए तेहा। वो छोकरा के शादी हो गे, ले तो नाश्ता बना दे कही, तहन नाश्ता बनाही। भात रांध कही, भात रांधही, गोड़ हाथ पिरात हे कही, त गोड़ हाथ लगड़ही, माथा पिरात हे कही, झंडू बाम लगही। अब मोर माथा पिराही त कइसे तरवा म फोर डारंव का एला? अइसे कहाथे वो। अब एके झन सुते सुते नींद ह पर गे गा। अब नींद परी तहन सपना आथे वो साधु, मोरो बिहाव हो गे कहाथे। वो साधु ह करिया, कुआं पार में सुते रहते हे। अउ कुआं पार कतका, अतका चौड़ा रथे, जादा से जादा। अउ कुआं पार में सुते हे, जेठ बैसाख के दिन, गर्मी के दिन, हे नी? मोरो शादी हो गे कहात। अउ शादी होइते होइते एक झन लइका आगे कहात, देख, सपना का हे? लइका आगे, अउ लइका आई त हमर घर वाली 4 बजे उठ गे काम बूता करे बर, अउ लइका ल मोर कर सुता दिस कहात, अउ मोर कर सुताइस कहात, तहन एक कनी घुच दिस जी। वो कुआं पार के टीप में आ गे, लइका ल सुतात हों कहिके। कइसे? अब वो बाहरे चल दिस, अब एक के कनी होई तहन वो सपना में लइका ह मूत दिस कहात। जठना में सपना का हे गा? अब सपना अउ लइका मूत दिस किहिस हे, अरे कांचा हो गे कहिके, एक कनी अउ घुच दिस। एक कनी अउ घुचिस, बांची गा, जधरंग ले कुआं में गिर गे साथ। अब गिरिस तब जेठ बैसाख के दिन हे, अतका पानी रहा त बांच गे। कइसे? हाँ, जधरंग ले गिरिस, ऊंचे कान पकड़ लिस ओ साधु। हे भगवान, जादा पानी रहती तभो मारतेंव, अउ सूखा रहती तभो मारतेंव। वो भगवान ला धन्यवाद करिस महाराज, अच्छा करे, ये सपना के बिहाव ह ततका गड्ढा म गिराय हे। अउ सहीच के बिहाव होत होही ते मन कतका गड्ढा म गिरत होही। वो साधु सोचे लग गे, साधु ऊंचे ल भजन करे लग गे, हे भगवान, ये सपना के बिहाव कतका गड्ढा म गिरा दिस, त सहीच के बिहाव होत होही, ते मन कतका गड्ढा म गिरत होही। बने करे भगवान, मोला अभी चेत चघा देथे। अइसे कहिके वो साधु ऊंचे निकले लग गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? तब तो तुलसीदास अतका जकड़ई होगे, देख, वो तो पहिली साधु बन गे रिहिसे, लेकिन शादी होथे तेकर बाद पक्का साधु बनथे आदमी। कइसे? जे चीज ला कहीं तोला अनुभूतिच नहीं, कहीं जानबेच नहीं करस, त ओकर त्याग करना तो सरल बात हे। जान सुन के त्याग करबे तब तो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब वो त्याग जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? कहीं खाए नहीं हे, तेकर सवाद ल जान डारबे। गृह कारज नाना जंजाला, अउ ते अति दुर्गम शैल विशाला। कइसे? कइसे कथो, मुड़ी तक ल जुड़ रहा। साधु हो तो साधो काया, कौड़ी एक ना राखो माया, लेना एक ना देना दो एक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतका आसक्ति फंस गे तुलसीदास। हाँ। ए नहीं, ते रत्नावली बर आधा रात के निकले लगे भरे बरसात में, पानी बरसत हे, बादर गरजत हे, चिड़ी ढा। पहिली पानी ददा अंधियारी रात। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ नदिया पूरा आ गे हे, गंडकी नदी। त गा तुलसीदास चले ससुरारिया, आधी रतिया। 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 आधी रतिया हो, आधी रतिया। तुलसीदास चले ससुरारिया, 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 आधी रतिया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। आधा रात के पहुंचे लगे, नदिया पूरा आ गे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तुलसीदास खुसरे लग गे गा, वो पूरा पानी नहीं देखत हे वो, अतका पानी हो गे, अतका, अउ गिद्दी अतका, अउ अतका, ये तो मुड़ पुलिस होथे रे बाबा, मैं मर जाहूं कथे, फेर निकल गे वहां। रत्ना, मोला तोर से मिलना हे, अब मैं कमे जाऊं। अब बादर गरजिस फेर गा, चिड़िरिरिरिरि ढा। त एक ठन लाश बोहात आत रहे, मुर्दा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मुर्दा बोहात आत। कइसे? ओला देखिस हे बिजली के अंजोर में ना, कथे, "वाह रत्ना, जतका मैं तोला प्रेम करथों, ततका तहू मोर बर प्रेम करथस वो, त तो डोंगा भेज देहस," कहा, ओ डोंगा हे वह। मुर्दा आत हे तेह, नदिया माटी देवारी से उखन के बोहात आत। देख, उल्लू को दिवस न दिखे, अउ काग दिखे न रात, अउ कामी आदमी अंधा हे, दिवस दिखे न रात। कामी आदमी दिन मान दिखे, उल्लू ला दिन मान नी दिखे, कौआ ला रात कन नी दिखे, अउ कामी आदमी अतका अंधरा हे, ओला दिन मान नी दिखे, रात दिखे, न बहू बेटी दिखे, न तगोता दिखे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काम में अतका अंधरा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो लाश आथे तेला झोंक डारिस हो, नी देखतिस गा। मुर्दा हो रथे तेला कोनो देखथे? नी देखे सकत भाई। हाँ, अउ बने सम्मान से मरत हे तेला कोनो दर्शन भी करही, अउ अंते तंते मरथे तेला देखना नी चाहिए। हम भोगे हन, फांसी होई तेला देखेन ते। हमर गांव में एक झन डोकरा गा, नंदू डोकरा, फांसी होगे। हमन पढ़त रहन, अउ अब चल न भैया, झूलत हे कथे, चल दे, बस्ता ला धरे धरे। हाँ। एक डहर जीभ ला चाबे रहय, है नी, है नी? अच्छा झूलथे यार, कहात हे, ओतका जुवान बने लागिस। अब खा पी के सुतेन, ततके जुवान झूलिस हो। मैं 5 दिन ले नी सुते, उ दिन ले ते झूलत रह रोगहा, कोन जाही कही। हमन नींद खराब करे बर थोरे जाबो। कइसे? वो लाश ला नी देख, हनी नी पहचान सकिस गा, टाप ले झोंक लिस अउ लाश में बइठ गे, अउ लाश में बइठ के खोवत खोवत तुलसीदास चले जात हे नंदिया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ नदी ल पार करिस ना, तो लाश ल धर के अउ तिरिया दिस। वापसी में काम आही कही, देख, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वापसी में काम आही, अइसे कहि के अउ तिरिया दिस ओला। अब पहुंचे लग गे कहाँ? रत्नावली घर। वो तो सावन भादो बरसा जी, रमाझम बरसत हे पानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। रमझम रमझम बेर मेघ बरसे लग गे। अब अब्बड़ ठंडा, पहिली धुक धुक के पानी गिरे, भुई भुई हवा चलत हे, चिड़ी ढा। अउ जा खटखटाए लग गे दरवाजा। ये रत्ना, खोल ना दरवाजा रत्ना, मैं तुलसी हरों। कहाँ के रत्ना हो, तो नींद परे। कइसे करों भगवान, नी खोलत हे। पहिली अब्बड़ ठंडा न करे ना। ये पैंती जी लेवा, परत हावे जाड़, नाक सनसनावत हे, दांत किनकिनावत हे ना। डुबुक डुबुक डबकाथे चाहा के पानी, अतेक बाटू नइ पूरे अउ डार दे पानी। त गा पहिली सिरज के दूसरा घर चाहा पिये ल जाय सियन हम। कहाँ जुई कथा, हाँ, आ जा, पीबे। ठउका पिये के जुवान आथे धोखा। अउ पानी डार देबो कहे, पानी भला डारे, शक्कर वक्कर नी डारे ददा। डुबुक डुबुक डबकाथे चाहा के पानी, अतेक बाटू नइ पूरे अउ डार दे पानी। शक्कर न दूध दिखे, लाल लाल पानी, ओठर भसकाथे, फुटका चानी, लरम लरम खटिया अउ गरम गरम गोरसी, अइसने में कोन जाही किरवई अउ बोरसी। तरी डहर गोरसी लगाए पहिली डोकरी मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गोरसी देख ले सहरिया टूरा पहिरे कंटोप, दई कहे ये टूरी लइका ला तोप। पहिली के मन सहर के मन पहिरे कंटोप, हे नी? लइका ला तोप कहाँ हे? त गा? हाँ। रद्दा में खड़े हावे गड़हा, बीड़ी ला चुहकाथे दांत हावे कड़हा। कइसे? हाँ, अब्बड़ पहिली बीड़ी पिए डोकरा मन, ठंडा लागे त। अउ खटिया के तरी म गोरसी लगाए, अउ खटिया कइसे? लोतको वाला। से एती लहुटे बीचेच में, एती लहुटे बीचेच में, बाउंड्री से बाहर होय कोई कामे नहीं हे। अउ गोदरी रहते किथरी किथरी वाला, अउ तरी डहर गोसरी हुई लुस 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 लागे गा। रात भर सुते रहे, कांचा हो जाए तहु सुखा जाए। लइका ह थोरे उठी यार, पहिली नाती नतरा मन ह डोकरी दई सन सुते। एक झन नाती ल पोटार के सुते, त दूसरा नाती रो, मैं कते करी, मैं नी सुतत दो, कहाँ कहाँ जात रबे अउ। पहिली डोकरी दई मन सन सुताए, अब के बहू बेटी मन नी सुतन दे डोकरी मन सन। झन सुत। खांसती है उसके साथ सोएगी कहात रथे। आओ, एक दिन तो तहू डोकरी होबे, त तोरो कर सुतन नी दे कोनो। कइसे? अरे ओकरे खून से तोर पति जनम ले हे, अउ उही माता के अपमान करबे, एक दिन तो तोरो बुढ़ापा आही का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यही सब दुख के कारण हे गा, हमला सुख नी मिलत तेकर कारण का हे? कइसे? हाँ, बाई आथे तहन दई ल भुला जाथे आदमी। बाई आगे त दई ल भुला गे। दई कहत रात दिन खांसत हथों बेटा, एको सूजी त, रात भर में मर जाबे वो। साइकिल पंचर हे, बिहनिया लेगहूँ। अउ ओकर बाई ल कहन दे, "चल न जी मेला घूम के।" "हाँ, चल बइठ, रिंग टूटे त कहीं टूटे देखे जाए।" हाँ, दई मर जाए त मर जाए, बाई के फरमाइश पूरा हो जाए। मैं नी कहत हों गा, बाई के बात मत मान, तोर जीवन संगनी, ओकरो बात मानना हे, लेकिन जियत हे तब तक तो माता के सेवा कर ले। कइसे? त कहाँ पाबे? अइनी? हाँ, दई ददा मन चाहा बर तरसत हे, बेटी बहू मन खोली म खुसर के खपुरी रोटी झड़कत हे। ओतकी जुवार रोथे महतारी, बेटा, बुढ़त काल के सहारा होही केहेंव रे, ते तो मोला चाहा बर तरसा डारत हस। तेकर ले बेटी बेटा कर रते कहिके रो दिस ना, त समझ जा ओकर बेटा बहू जीवन सुंदर नी हो सके। अउ जे मन दई ददा ल तरसात हे, तिही मन वहाँ चिकी मिकी बांध के रायगढ़ जात हे। चलो बुलावा आया है, माँ, हाँ, जा ठेसाबे उधार कहीं। वो दुर्गा तिरस्कार करथे, अरे, 9 महीना ल कोख में राखी तेकर नी हो सके, अपन प्राण ल सौंप के पैदा करिस, हे नी, कांचा म सुत के तोल सुखा म सुतई, अपन नी खा के तोल खवई पियई, तेकर नी हो सके, त मैं 9 दिन बर आंव, मोर का होबे बेटा, गेट आउट उधर जा कथे। त वो देवी ल प्रसन्न करना हे ना, त जन्मदात्री माता सबले बड़े देवी, अउ पिता प्रातः काल उठ के रघुनाथा, अउ मात पिता गुरु नावहि माथा। सबले बड़े देवी माता अउ सबले बड़े देवता पिता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बात। पहिली, हाँ, अब्बड़ ठंडा सुते रहय गा खटिया में, हाँ, नींद परे हे, फेर बादर गरजी, चिड़ी ढा, त बिजली चमकिस ना, त खिड़की डहार एक ठन डोर सांप लामे रहय। हाँ, छांदन बांधन सांप कहय, वो जब ले वो डेमो कराना आगे, सब मर गे। सब पानी में कहीं कहीं डार दिन, सब जीव मर गे। पहिली पहिली पूरा आय, तेमे बोहा के आय वो। ये पाल, वो पाल लामे रहय गा। वाह रतना, ते मोर से अतका प्रेम करथा। नंदिया नहाकहूं केहेंव, ते डोंगा भेज दे। घर में कपाट ल खोले नी सकबो कहिके वहाँ खिड़की में, हे नी, डोरी बांध दे हस वो कहात। अउ सांप ल धर के चघ गे वो। पठउआ डहर ले कूद गे, अउ सुते रहय रतना तेकर मुरसरिया म बइठ गे। नाक बाजत हे गा, सबके नींद परे रहय। हरी सुख झलोक सुते रहय, त छोकरा मन के जादा नाक बाजथे। हव, छोकरा मन के अब्बड़ ना, घटारारा, भरा, घटारारा, माता मन गारी देथे, अइसे नइ सुतस, घटर घटर करत रथे। एकर कमाए धमाए रहिबे दई, घटारारा फरारारा मारत रहिबे। कई झन कथे, "एकर नाक में पोनी ल गोंज तो रे," कथे। अरे पोनी ल गोंजबे त कति सांस ली हो, मर हर जही ते। कइसे? डोकरा मन के अउ जादा बाजथे, काबर घोला जाय रथे नाक ह। अउ उंकरे पल्ला भागथे गाड़ी ह, घटारारा भरार, घटारारा, अउ जवनहा मन के अटकथे। अइसे करथे जवनहा मन के, काबर उंकर में कार्बन आ जाथे गा। अउ तुमन झन हाँसो, तुंहरो नाक बाजथे। हमीच मन बदनाम होबो जी, हमर सिंगल पॉइंट हे, इंकर मन के डबल पॉइंट हे। माता मन के दू किसम के, पहला नंबर के कइसे बाजही, दाई मन के हे। सिनीपिटी, सिनीपिटी कथे त गा। अउ दूसरा नंबर के संगीन हे, काबर? एमे फूली, एमे नथली, हाथ दे महू त कति ल हवा जही। छेका नी जथे, वो बारीक वाला हे, त वो कइसे कही? सी, सी कथे। हमर हाईवे रोड हे दादा, पल्ला भागथे गाड़ी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सावन भादो के बरसा चलत हे, नाक बाजत हे, रत्नावली के मुड़सरिया म जाके तुलसी बइठ गे गा। अब बइठ के अइसे संवारे लग गे, "रत्ना, ये रत्ना।" त भई अचानक नींद परे हे, अउ काकरो मुड़सरिया म जाके छीबे त घबराही नहीं गा। "रत्ना, ये रत्ना," किहिस नी, घबरा गे रत्ना हा। "चोर, चोर, चोर!" चिल्लाइस गा, "चोर, चोर!" तुलसी कथे, "चोर नी हों, तुलसी हरों तोर," किहिस। मार गारी खवाबे का? "मैं चोर नी हों, तुलसी हरों तोर।" "अई, त ते कइसे आगे महाराज?" "वा, ते तो डोंगा भेजे रहे हो।" अइसे कि टार दई, हम कहीं नी भेजन। "रत्ना, जतका मैं तोला प्रेम करथों, हाँ, ततका मोला ते प्रेम करथस वो।" अइसे कि ते तो डोंगा भेजे रहे, कहाँ के डोंगा भेजे हों मैं? भरे पूरा म आगे, चल तो देखाबे, जाके देखथे त लाश गा, बजबजात हे वो ह कीरा।